ओम शांति। अॼु जी मुंहिंजी तारीख़ आहे 21 सितंबर 2026। मिठा ॿार चवंदा मीठे मीठे ॿार, बाप मिठी सी मिठी सैकड़ी। हिन करे ॿिया सभु ॻाल्हियूं छॾे हुन बाप खे यादि करो त मिठी सैकड़ी थी वेंदी। प्रश्न: तव्हां बाप द्वारा श्रीमत वठी करे पंहिंजे अंदरि कहिड़ो संस्कार भरंदा आहियो? उत्तरा: भविष्य में बिगर वजी सॼे विश्व ते राज करण चाहियो। तव्हां हिते आया आहियो भविष्य राजधानी हलाइण जी श्रीमत वठण। बाबा तव्हांखे अहिड़ी श्रीमत ॾींदा आहिनि जो अधु कलाक ताईं कोई जी राय वठण जी दरकार न आहे। राय उन्हनि खे वठणी पवंदी आहे जंहिंजी बुद्धि कमज़ोर आहे। गीता तव्हांजी माता तव्हांखे पिता आहे। ओम शांति। मिठे मिठे रूहानी ॿारनि गीत ॿुधियो? ये कंहिं चयो कि मिठे मिठे रूहानी ॿार? ज़रूरु रूहानी बाबा ई चई सघंदा आहिनि। मिठे मिठे रूहानी ॿार हाणे सम्मुख वेठा आहिनि। ॿियो ॾाढो ई प्यार सां बाप सम्झाइनि था। हाणे तव्हां ॼाणंदा आहियो सवाइ रूहानी बाप जे सर्व खे सुख शांति ॾियण वारो, बसि सर्व जे दुखनि सां लिबरेट करण वारो दुनिया भर में ॿियो कोई न आहे। हिन लाइ दुख में बाप खे यादि कंदा रहणो। तव्हां ॿार सम्मुख वेठा आहियो, ॼाणंदा आहियो बाबा असांखे सुखधाम जो लाइक़ु ठाहिनि था। सदा सुखधाम जो मालिक ठाहिण वारे बाबा जे सम्मुख असां आया आहियूं। हाणे सम्झंदा आहियूं सम्मुख ॿुधण ऐं दूरि रही करे ॿुधण में ॾाढो फ़र्क़ु आहे। मधुबन में सम्मुख ईंदा आहियूं। मधुबन मशहूरु आहे। मधुबन वृंदावन में उन्हनि श्री कृष्ण जो चित्र ॾेखारियो आहे, परंतु श्री कृष्ण त आहे न। हिते त निराकार बाप तव्हां ॿारनि सां मिलंदा आहिनि। तव्हांखे स्वयं खे घड़ी घड़ी आत्मा निश्चय करिणो आहे। मां आत्मा बाप सां वरसो वठां थी। सॼे कल्प में हिकु ई समय ईंदो आहे जॾहिं असां बाबा खां वरसो वठंदा आहियूं। इहे कल्प जो सुहावनो संगम युग आहे। इन्हनि जो नाम रखियलु आहे पुरुषोत्तम। इहे ई संगम युग आहे जंहिंमें सभु मनुष्य मात्र उत्तम ठहींदा आहिनि। हाणे त सभई मनुष्य मात्र जी आत्मा तमो प्रधान आहे, त पोइ सतो प्रधान ठहींदी। सतो प्रधान आहे त मनुष्य उत्तम हूंदा आहिनि। तमो प्रधान थियण सां मनुष्य बि कनिष्ठ ठहींदा आहिनि। त आत्माउनि जो बाप सम्मुख वेही सम्झाईंदा। सॼो पाठ आत्मा वॼाईंदी आहे, न कि शरीर। आत्मा और शरीर जॾहिं ॿिन्हिनि जो मेल थींदो आहे त पाठ वॼाईंदा आहिनि। तव्हांजी बुद्धि में अची वियो कि असां आत्मा असल में निराकारी दुनिया व शांतिधाम जी रहण वारी आहे। ये कंहिंखे बि पतो न आहे, न ख़ुदि सम्झंदा आहिनि, न सम्झाए सघंदा आहिनि। तव्हांजी बुद्धि जो तालो हाणे खुलियो आहे। तव्हां सम्झंदा आहियो बराबरि आत्माऊं परमधाम में रहंदियूं आहिनि। उहो इनकॉर्पोरियल वर्ल्ड आहे। ये कॉर्पोरियल वर्ल्ड आहे। हिते असां सभु आत्माऊं एक्टर्स पाठधारी आहियूं। पहिरियों असां पाठ वॼाइण ईंदा आहियूं, पोइ नंबरवार ईंदा वेंदा आहियूं। सभई एक्टर्स इकठियूं न ईंदियूं आहिनि। भिन्न भिन्न प्रकार जे एक्टर्स ईंदा वेंदा आहिनि। सभु इकट्ठा तॾहिं ईंदा जॾहिं नाटक पूरो थी वेंदो। हाणे तव्हांखे पहचान मिली। आत्मा असल शांतिधाम जी रहवासी आहे। हिते ईंदी आहे पाठ वॼाइण। बाप सॼो समय पाठ वॼाइण न ईंदा आहिनि। असां ई पाठ वॼाईंदे वॼाईंदे तमो प्रधान थी वेंदा आहियूं। हाणे तव्हां ॿारनि जे सम्मुख ॿुधण सां ॾाढो मज़ो ईंदो आहे। एतिरो मज़ो मुरली पढ़ण में न ईंदो। हिते सम्मुख आहियो न त पहिरियों सत्युगी आदि सनातन देवी देवता धर्म वारा ई ईंदा आहिनि। तव्हां ॼाणंदा आहियो कि भारत गॉड गॉडेस जो स्थान हुयो, हाणे न आहे। चित्र ॾिसंदा आहिनि कि हुयो ज़रूरु। पहिरियों असां देवी देवता हुयासीं। पंहिंजो पाठ खे त यादि कंदा कि भुलिजी वेंदा आहियूं। बाबा चईंदा आहिनि तव्हां इहे पाठ वॼायो आहे, इहे ड्रामो आहे। नई दुनिया सो पुराणी थींदी आहे।
पहिरियों पहिरियों मथे में जो आत्माएं ईंदियूं आहिनि उहे गोल्डन एज सां में ईंदियूं आहिनि। ये सभु ॻाल्हियूं हाणे तव्हांजी ॿुधी में आहिनि। सत्युग आदि में तव्हां ई आया हो पाठ वॼाइण पियो तव्हां विश्व जा मालिक महाराज महारानी हुयो, तव्हांजी राजधानी हुई। हाणे त राजधानी आहे न, हाणे तव्हां सिखो था असां राजे कीअं हलाईंदासीं। हिते वज़ीर हूंदो न आहे, राय ॾियण वारे जी दरकार न आहे। उहो त श्रीमत द्वारा श्रेष्ठ ते श्रेष्ठ ठही वेंदा आहिनि। पोइ उन्हनि खे ॿियो कोई सां राय वठण जी दरकार न आहे। अगरि कोई सां राय वठनि त सम्झो हिननि जी बुद्धि कमज़ोर आहे। हाणे त श्रीमत मिलंदी आहे, उहो सत्युग में ई क़ाइमु रहंदी आहे। हाणे तव्हांजी आत्मा फ्रेश थी थिए। हाणे तव्हां ॿारनि खे ॾेई अभिमानी ठहिणो आहे। शांती धाम सां अची करे हिते तव्हां टॉकी ठहिया आहियो। टॉकी ठहिण बग़ैर कर्म थी न सघे। इहा वॾी सम्झण जी ॻाल्हि आहे। जीअं बाबा में सॼो ज्ञान आहे, वैसे तव्हांजी आत्मा में बि हाणे ज्ञान आहे। आत्मा चईंदी आहे असां हिकु शरीर छॾे संस्कार अनुसार ॿियो वठंदा आहियूं। पुनर्जन्म बि ज़रूरु थींदो आहे। आत्मा खे जो बि पाठ मिले उहो ॿुधाईंदी रहंदी आहे ऐं संस्कार अनुसार ॿियो जन्म वठंदी रहंदी आहे। आत्मा ही दिन प्रतिदिन प्योरिटी जी डिग्री आत्मा जी कम थींदी वेंदी आहे। पतित अक्षर द्वापर खां पोइ कम में इलाहींदा आहिनि। पोइ बि थोरो सो फ़र्क़ु ज़रूरु पवंदो आहे। तव्हां नयो मकान ठाहियो, इहे 1 मास पोइ कुझु फ़र्क़ु पइजी वेंदो आहे न। हाणे तव्हां सम्झंदा आहियो बाबा असांखे वरसो ॾींदा आहिनि। बाबा चवंदा आहिनि असां आया आहियूं तव्हां ॿारनि खे वरसो ॾियणु। जेतिरो जो पुरुषार्थ कंदा ओतिरो पद पाईंदा। बाबा वटि कोई फ़र्क़ु न आहे। बाबा ॼाणंदा आहिनि असां आत्माउनि खे पढ़ाईंदा आहियूं। आत्मा हर हिकु पंहिंजे लाइ पुरुषार्थ कंदी आहे। मेल फीमेल जी दृष्टि हिते न रहंदी। तव्हां सभु ॿार बेहद बाप सां वरसो वठो था। असां सभु ॿार बेहद बाप सां वरसो वठूं था। सभी आत्मायूं ब्रदर्स आहिनि जेके बाबा पढ़ाईंदा आहिनि, वरसो ॾींदा आहिनि। बाबा ई रुहानी ॿारनि सां ॻाल्हाईंदा आहिनि कि हे लाडला मिठा सिकीलदा ॿार, तव्हां ॾाढे समय पाठ वॼाईंदे हाणे पोइ अची करे मिलिया आहियो, पंहिंजो वरसो वठो। इहे बि ड्रामा में नूंद आहे। शुरू खां वठी करे पाठ नूंदल आहे न। तव्हां एक्टर्स पाठ वॼाईंदे एक्ट कंदा रहंदा आहियो। आत्मा अविनाशी आहे, हिन में अविनाशी पाठ भरियलु आहे। शरीर त बदिलंदो ई रहंदो आहे, बाक़ी आत्मा सिर्फ़ु प्योर खां इम्प्योर ठहींदी आहे। सत्युग में आहे पावन, इनखे चइबो आहे पतित दुनिया। हाणे सुखधाम स्थापना थींदो आहे, बाक़ी सभु आत्मायूं मुक्ति धाम में रहंदियूं। हाणे इहे बेहद जो नाटक अची करे पूरो थियो। हाणे सभी आत्मायूं मच्छर सां मिशल वेंदियूं। हिन समय कोई बि आत्मा अचे त पतित दुनिया में हुनजी छा वैल्यू हूंदी। वास्तव में वैल्यू हुननि जी आहे जो पहिरियों नई दुनिया में ईंदा आहिनि। नई दुनिया हुई, उहा पोइ पुराणी ठही। नई दुनिया में देवता हुया, हुते दुख जो नाम निशान न हुयो। हिते त अथाह दुख आहे। बाबा अची करे दुख जी पुराणी दुनिया सां लिबरेट कंदा आहिनि। इहा पुराणी दुनिया बदिलणी ज़रूरु आहे। जीअं ॾींहं खां पोइ राति, राति खां पोइ ॾींहुं हूंदो आहे, तव्हां सम्झंदा आहियो बराबरि असां सत्युग जा मालिक ठहींदा आहियूं। त असां छो न आत्मा निश्चय करे बाप खे यादि करूं। कुझु त महिनत करणी हूंदी न। राजे ई पाइण कोई सहज थोरी आहे। बाबा खे यादि करिणो आहे। इहा माया जो वंडर आहे जो घड़ी घड़ी तव्हांखे भुलाए ॾींदी आहे। हिन जे लाइ उपाय रचणो खपे। ईअं न मुंहिंजो ठहिण सां यादि ॼमी वेंदी, बाक़ी पुरुषार्थ छा कंदव। न, जेसि ताईं जीअणो आहे पुरुषार्थ करणो।
ज्ञान अमृत पींदा रहो, इहे बि समझदा आहियो असांजे इहा अंतिम जन्म आहे। हिन शरीर जो भान छॾे ॾेही अभिमानी ठहिणो आहे, गृहस्थ व्यवहार में बि रहिणो आहे, पुरुषार्थ ज़रूरु करिणो आहे। सिर्फ़ु पंहिंजी खे आत्मा निश्चय करे बाप खे यादि करो। तत्वमेव मातेश्वर पिता, ये सब भक्ति मार्ग जी महिमा है। तव्हांखे सिर्फ़ु हिकु अलफ़ खे यादि करिणो आहे। हिकु मां ई सिक्रीन आहियां। तव्हां बि ॿिया सभु ॻाल्हियूं छॾे ॾाढी मिठी सेक्रीन थी वञो। हाणे तव्हांजी आत्मा तमो प्रधान ठही आहे, उन्हनि खे सतो प्रधान ठाहिण लाइ बाबा खे यादि करो। सभिनि खे ॿुधायो बाबा सां सुख जो वरसो वठो। सुख हूंदो ई आहे सतयुग में। सुखधाम स्थापना करण वारो बाबा आहे। बाप खे यादि करणु आहे ॾाढो सहज, परंतु माया जो अपोज़िशन ॾाढो आहे। इन करे कोशिशि करे मूंखे यादि करो त खाद निकिरंदी वेंदी। सेकेंड में जीवन मुक्ति गायन आहे। हिन ड्रामा में हर हिक जो पंहिंजो पार्ट रिपीट करिणो आहे। हिन ड्रामा जे अंदरि सभिनि खां जास्ती असांजो पार्ट आहे। सुख बि सभिनि खां जास्ती असांखे मिलंदो आहे। बाबा चईंदा आहिनि तव्हांजो देवी देवता धर्म ॾाढो सुख ॾियण वारो आहे। ॿिया बाक़ी सभु शांती धाम में हली वेंदा। हिसाब किताब चुक्तू करे जास्ती विस्तार में छो वञूं। बाक़ी सभु हली वेंदा मथे, जास्ती विस्तार में छो वञूं। बसि मथे हली वेंदा। पोइ जीअं ई बाबा अंत घड़ी ईंदी, बाबा चईंदा हलो, त जेका उन समय हलंदा उहो बाबा सां गॾु ईंदा, बाक़ी पुठियां ईंदा। बाबा चवनि था बाबा ईंदा आहिनि तव्हां सभिनि खे वापसि वठी वञनि। मच्छरनि सां दृश्य सभिनि खे वठी वेंदा। शरीर ख़तमु थी वेंदा आहिनि, बाक़ी आत्मा अविनाशी आहे। उहे हिसाब किताब चुक्तू करे हली वेंदी। इहे न कि आत्मा आग में पइण सां पवित्र थींदी। आत्मा खे यादि रूपी योग में सां ई पवित्र थियणो आहे। योग जी अग्नि इहा आहे। उन्हनि को नाटक वेही ठातो आहे। सीता आग सां पार थी वई। आग सां कोई हिक खे थोरी पार थियणो आहे। बाबा सम्झाईंदा आहिनि तव्हां सभु सीता आहियो, सभु पतित आहियो। रावण जे राज्य में आयो। सभु हिकु बाप जी यादि में तव्हांखे पावन ठहिणो आहे। राम हिकु ई आहे। अग्नि अक्षर ॿुधण सां सम्झंदा आहिनि आग सां पार थी वई। चईं योग अग्नि काथे, योग अग्नि काथे हुआ। आत्मा परमात्मा सां योग रखण सां पतित सां पावन थींदी आहे। राति ॾींहं जो फ़र्क़ु आहे। आत्मा ई सभु सीतायूं आहिनि। रावण जी जेल में शोक वाटिका में आहिनि। हिते त सुख जो कागृष्टा, हिते त सुख कागृष्टा मिसल आहे। स्वर्ग जो सुख त अथाह। त ॿारनि खे ज्ञान रत्ननि सां झोली भरणी खपे। कोई बि प्रकार जो संशय न अचिणो खपे। देह अभिमान अचण सां पोइ अनेक प्रकार जा प्रश्न उठंदा आहिनि। पोइ बाप जो धंधो ॾींदा आहिनि, उहो कंदा न आहिनि। मूल ॻाल्हि आहे असांखे पदत खां पावन ठहिणो। देह अभिमान में अचण सां अनेक प्रकार जा प्रश्न आदि उठंदा आहिनि मन में। पोइ बाप जो धंधो ॾींदा आहिनि, उहो कंदा न आहिनि। देह अभिमान जी मूल ॻाल्हि आहे असांखे पदत खां पावन ठहिणो। ॿियो कोई बि संकल्प उठाइण जी दरकार ई न आहे। इहा पदत दुनिया आहे, उहा पावन दुनिया आहे। मुख्य ॻाल्हि आहे ही पावन ठहिण जी। पावन केरु ठाहींदो, इहो कुझु बि पतो न आहे। चओ तव्हां पतित आहियो त बिगड़ी वेंदा।
पंहिंजे खे विकारी कोई सम्झंदो न आहे। चईंदा आहिनि गृहस्थी त सभु हुया, राम सीता लक्ष्मी नारायण खे बि त ॿार हुया न, हुते बि ॿार पैदा थींदा आहिनि। इहे भुलिजी विया आहिनि कि उन्हनि जो वॉइसलेस वर्ल्ड चइबो आहे। इहे शिवालय आहे, इहे वैशालय आहे, उहो शिवालय आहे। बाबा त ॿारनि खे केतिरी युक्तियुनि सां ॿुधाईंदा रहंदा आहिनि। इहे त बाप टीचर गुरू आहे जो सभिनि खे सदगति ॾींदा आहिनि। उहो त हिकु गुरू मरी वियो त पोइ ॿारनि खे गद्दी ॾींदा आहिनि। हाणे उहो कीअं सदगति पाईंदा, सदगति में वठी वेंदा। सर्व जो सदगति दाता त हिकु बाबा आहे। रावण राज्य में दुर्गति आहे, राम राज्य में सदगति आहे। बाबा सभिनि खे पावन ठाहे करे वठी वेंदा आहिनि। वो कोई फट सां पतित न ठहींदा आहिनि, नंबरवार उतरंदा आहिनि। कोई फट सां पतित न ठहींदा आहिनि, नंबरवार उतरंदा आहिनि। सतो प्रधान का सतो रजो तमो, तव्हांजी बुद्धि में 84 जो चक्कर वेठो आहे। असांजी बुद्धि में 84 जो चक्कर वेठो आहे। तव्हां जीअं हाणे लाइट हाउस आहियो, ज्ञान सां हिन चक्र खे ॼाणे विया आहियो त इहे कीअं फिरंदो आहे। हाणे तव्हां ॿारनि खे ॿियो सभिनि खे रास्तो ॿुधाइणो आहे। तव्हां सभु सेना आहियो न, तव्हां पायलट, तव्हां सभु सेना आहियो, तव्हां पायलट आहियो, रास्तो ॿुधाइण वारो। सभिनि खे चओ हाणे शांतीराम सुखदाम की यादि। कलयुग दुखधाम खे भुलिजो। असां तव्हांखे ॾाढो सुठो रास्तो ॿुधाईंदा आहियूं। पतित पावन हिकु निराकार भाव आहे। उन्हनि खे यादि करण सां तव्हां पावन ठहींदव। तव्हांजी आत्मा ते जो कट चढ़ियल आहे उहो उतरंदी वेंदी। भॻवान वाच्य मनमना भव। शिव भगवान वाच्य विनाश काले विपरीत बुद्धि विनश्यन्ति। विनाश काले परमपिता परमात्मा सां गॾु प्रीत बुद्धि विजयन्ति। तव्हांजी जेतिरी प्रीत बुद्धि हूंदी ओतिरो उच्च पद पाईंदा। देह अभिमान में अचण सां एतिरो उच्च पद न पाए सघंदा। अच्छा, मीठे मीठे सिकलंदे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी से सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार ज्ञान रत्न सां पंहिंजी झोली भरणी आहे। कहिड़ी बि प्रकार जी संशय न उठाइणो आहे। जेतिरो थी सघे बाबा खे यादि करण जो पुरुषार्थ करे पावन ठहिणो आहे। बाक़ी प्रश्ननि में न वञणो आहे। ॿियो आहे हिकु बाप सां सची प्रीत रखी बाप समान मिठी सक्रीन थियणी आहे। वरदान सदा सूर्य जे सम्मुख रहण वारा अंतर्मुखी सुमानधारी ठहो। जे सूर्य जे साम्हूं ॾिसो त सूर्य जी किरणियूं अवश्य ईंदियूं। ईअं जो ॿार ज्ञान सूर्य बाप सां सदा सम्मुख रहंदा आहिनि, हू ज्ञान सूर्य जे सर्व गुणनि जी किरणियूं स्वयं में अनुभव कंदा आहिनि। उन्हनि जी सूरत ते अंतर्मुखता जी झलक ऐं संगम युग जे व भविष्य जे सर्व सुमान जी झलक ॾेखारे में ॾींदी आहे। हिन जे लाइ सदा स्मृति में रहे कि अंतिम घड़ी आहे। कहिड़ी बि घड़ी हिन तन जो विनाश थी सघंदो आहे। हिन करे सदा प्रीत बुद्धि ठही ज्ञान सूर्य जे सम्मुख रही अंतर्मुखी व सुमान जी अनुभूति में रहणु। स्लोगन आहे सदा उड़ती कला में उड़ण ही झमेले जे पहाड़नि खे क्रॉस करणु। अव्यक्त इशारो पवित्रता ही मानता है। ये योगी जीवन जो आधार आहे। जरा भी अंश मात्र संकल्प में भी कहिड़े प्रकार जी अपवित्रता आहे त जिते अपवित्रता जो अंश आहे
हुते पवित्र बाप जी यादि जो आहे जीअं आहे उहो न थी सघे। इन करे मनसा में बि अपवित्रता जे अंश खे समाप्त करे संपूर्ण स्वच्छ ये स्मृति रहे कि मां पूज्य आत्मा हिन शरीर रूपी मंदिर में विराजमान आहे। अच्छा, ओम शांति। बाबा की याद करो।